वनशहदु अन्न सय्यदना व मौलाना व मल्जाना व मअवाना व हादियना व मदियना व नूरना व नूर अजसादना व नूर अरवाहिना व नूर हयातना व नूर ममातना व नूर अव्वलना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना व नूर यमीनना व नूर क़ुद्दामना व नूर इस्लामना व नूर रब्बिना सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व आल बैतिहि व ज़ुर्रिय्यातिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल क़दीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिहि व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमह व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी दलालिम मुबीन। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। सल्लिमू या कौम बल सल्लू अला सदरिल अमीन मुस्तफ़ा मा जा इल्ला रहमतल लिल आलमीन। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ से अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मुअज़्ज़ज़ उलमाए किराम व मशाइख़ उज़ाम, प्यारा मुसलमान भाइरों, अजीज़ दोस्तों, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। रात जो तमाम घणो हिस्सो गुज़री वियो आहे।
अवां जे ख़िदमत में ही फ़कीर 12:30 तक़रीबन हाज़िर थियो आहे। चंद गुज़ारिशूं अवां जे ख़िदमत में अर्ज़ करणियूं आहिनि। दुआ कयो अल्लाह ताला जल जलालहू अमन वालहू शाल पांजे प्यारे हबीब लबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके मूं गुनाहगार खे हक़ ऐं सच बयान करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। उन खां बाद अल्लाह ताला जल जलालहू अमन वालू खां इहा दुआ कयो शाल तव्हां सां सभिनी खे हक़ ऐं सच ॿुधी उन जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अॼोको जलसो खैरपुर शहर में अहले सुन्नत जमात जे मयारी दीनी दरसगाह जे तुलबा किराम जे दस्तारे फज़ीलत जे सिलसिले में मुनक़िद थी रहियो आहे। हिकिड़ो आलिम ऐं हाफ़िज़ साहिबान फ़ारिग़ तहसील थी रहिया आहिनि। उन्हीं सिलसिले में ही अॼोको अज़ीम शान प्रोग्राम मदरसे जे इंतज़ामिया ऐं जमात अहले सुन्नत जे तावन सां मुनाक़िद थियो आहे। क़ुरान मजीद जी आयत सगोरी तहां जे आॾो जेका मूं तलावत कई आहे उन जो तर्जुमो ऐं उन सां मुतालिक़ चंद गुज़ारिशूं अवां जी ख़िदमत में पेश करण जो इरादो आहे। इत्मीनान सां वेही चंद ॻाल्हियूं ॿुधो ऐं हिननि महफ़िलनि मां जलसनि मां कुझु हासिल करे वञो। इएं न थिए आमदंद व निशिस्तंद व शुनीदंद व रफ़्तंद आयासूं अची वेठासूं ॿ टे ॻाल्हियूं ॿुधियूंसूं बसि हलिया वियासूं जहिड़ी आयसि जीअं तहिड़ी वञा तॾे। असां पंहिंजे पाण में कंहिं बि क़िस्म जी का तब्दीली न आणियूं। असां पंहिंजे ख़ामियुनि ते पंहिंजे कोताहियुनि ते नज़रसानी न कयूं, पंहिंजी इस्लाह जी कोशिश न कईसूं त अवां जो अचण वेहण जागण कहीं कम जो न आहे। ही दीनी प्रोग्राम इन जे लाइ मुनाक़िद थींदा आहिनि त जीअं असां पंहिंजे अमाल ऐं अक़ीदनि जी इस्लाह कयूं, असां पंहिंजा अक़ीदा बि दुरुस्त कयूं त असीं पंहिंजा अफ़आल ऐं अमाल बि दुरुस्त कयूं। अल्लाह ताला जल जलालहू अमन वालू जो पैगाम जॾहिं ॿुधूं था त तव्हां असां सभिनि जे मथां जंहिं बि शख़्स चयो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे मथां लाज़िम थिए थो त ख़ुदा ताला जे पैगाम ॿुधण खां बाद में हू इस्लाह ज़रूर करे। इन जे लाइ मुंहिंजी तव्हां जी ख़िदमत में गुज़ारिश आहे ऐं अपील आहे त अवीं ऐं असीं गॾिजी पंहिंजे अक़ीदनि पंहिंजे अमलनि खे दुरुस्त रखूं। अमलनि खां अव्वल अक़ीदो आहे, उन खां बाद में अमाल आहिनि। जंहिं माण्हूअ जो अक़ीदो दुरुस्त आहे हुन जा थोरा घणा बि अमल ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात क़बूल फरमाईंदो ऐं हुन जे निजात जी उम्मीद आहे। पर ख़ुदा न ख़ास्ता जेकॾहिं कंहिंजे अक़ीदे में रोलो आहे, एतक़ाद में गड़बड़ आहे, हुन जा अमल केतिरा बि सुठा सुहिणा हसीन भला हूंदा, उन मां हुनखे कुझु बि फ़ाइदो कोन पवंदो। इन जे करे अक़ीदो बुनियाद आहे, बुनियादी हमराह जो डठो पियो आहे।
त पोइ बाक़ी ॿी इमारत छाजे मथां खड़ी कई वेंदी? मुसलमानीअ जे लाइ, ईमान जे लाइ, हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मती हुजण जे लाइ तव्हांखे असांखे हर मुसलमान सॾाइण वारे खे पंहिंजे अक़ीदे खे अव्वल दुरुस्त करणो आहे। क़ुरान पाक ऐं हदीस पाक जे रोशनी में ऐं सलफ़ सालिहीन कामिलीन सालिहीन जे तरीक़े मुताबिक़ अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू अमन वालू पंहिंजे महबूब ॾे जेको पैगाम मोकिलियो वो क़ुरान पाक में आहे। महबूब हुन जी तशरीह हदीस पाक में फरमाई आहे। उन जे मथां अमल करे अमली ज़िंदगी ज़रिए आमिलीन कामिलीन सालिहन बानन खुदा जे प्यारनि जंहिंजे लाइ रोज़ शब तूं दुआ घुरंदो आहे, इहदिना सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम। ऐ अल्लाह असांखे सही वाट हलाए, पर सही वाट बि उन्हनि बाननि वारी जंहिंजे मथां तुंहिंजी महिरबानी आहे। सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, जंहिंजे मथां तुंहिंजी नेमत आहे। उन्हनि नेमत वारनि बाननि जो रस्तो असांखे ॾेखार। स्पीकर खे गड़बड़ न कयो, हिकिड़े हाल में रखोसि, वधाईंदव खुटाईंदव दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां। पाणी से घुराइजो। दोस्तो, अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू अमन वालहू जे पाक कलाम इहदिना सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम जी तशरीह कई आहे। उन्हनि जे तरीक़े ते हलण सां तव्हांजी असांजी निजात आहे। जलाल वारो कमु शुरू थी वियो आहे। दोस्तो, अर्ज़ करण जो मतिलबु आहे त पंहिंजे अक़ीदे खे अव्वल दुरुस्त रखो, पर अक़ीदे खां बाद अमल खे बि दुरुस्त रखो। ॿई शयूं तव्हां असांजे लाइ लाज़िम आहिनि। इहदिना सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम सभु को चवंदो आहे। मुसलमान सॾाइण वारा फिरका तोड़े फिरकियूं नमाज खे फर्ज़ समझंदा आहिनि ऐं नमाज में अलहम्द पढ़ण खे बि फर्ज़ समझंदा आहिनि। सभु को पंहिंजे पाण खे मुसलमान भाईंदो आहे, ॿिए खे न। अल्हम्दुलिल्लाह तव्हां त असां त मुसलमान आहियूं। खुदा जे वहदानियत जा क़ाइल, हुज़ूर अकरम अलैहिस्सलातु वस्सलाम जे ख़त्मे नबूवत जा क़ाइल, खुदा ताला जे पाक कलाम ते ईमान, नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे अहकामनि ते फराइज़न वाजिबात सुननुनि जा क़ाइल। पर जेके मुशरिक आहिनि, बुतनि जी पूॼा था कनि, हिंदू बुत परस्त वाणिया भील कोली मेघवाड़, इहे पंहिंजे पर में चवंदा त मुसलमाननि जो हाल कहिड़ो थींदो, असां त छुटी वेंदासीं। ॿ टे हिंदू पाण में गॾिजी वेठा, चऊं मुसलमाननि जो छुटकारो त आहे ई कोन्हे। ये वेंदा काॾे? हिकिड़े चयो हिकिड़ी ॻाल्हि आहे, उन हिकिड़ी ॻाल्हि जे करे जेकॾहिं छुटा त छुटी वेंदा, न त असुल न। चई कहिड़ी भला? चई कमकार करे थकिजी टुटी अची वेहंदा आहिनि, पोइ चवंदा आहिनि यार आराम था कयूं, आराम। इते मिड़ई राम जो अखर वठंदा आहिनि, इन्हीअ में छुटा त छुटंदा, न त छुटंदा ई कोन। सबको पंहिंजे पंहिंजे मज़हब ते ख़ुशि आहे। कुल्लु हिज़्बिन बिमा लदैहिम फरिहून। खुदा ताला जो फैसलो आहे, हर टोलो हर जमात पंहिंजे पंहिंजे ख्याल में वो ख़ुशि आहे त असां हक़ ते आहियूं। पर मुंहिंजा भाउ, वो मुसलमान, गौर जो मक़ाम आहे। जेकॾहिं निजात आहे त क़ुरान ऐं हदीस
ऐं उन जे तशरीह औलिया कामिलीन सालिहीन जे तरीक़े में ॿियो को तरीक़ो आहे ई कोन को। असीं जॾहिं दुआ में चऊं था इहदिना सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, तो इनाम वारी जमात जो अल्लाह ताला पंहिंजे पाक कलाम में पाण बयान फरमायो आहे, अनअमल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीना वस्सिद्दीक़ीन वश्शुहदाए वस्सालिहीन। अल्लाह ताला जल जलालहु अमन वालू पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो, जन जमात उन ते रब करीम जी ज़ात बाबरकात इनाम फरमायो आ। वे इनाम याफ्ता 4 जमातूं हम। पहिरीं जमात आ नबियन जी, ॿी जमात आ सिद्दीकन जी, टी जमात आ शहीदन जी, ऐं चौथी जमात आ सालिहीन जी। अल्लाह ताला फरमाए तो वहसुन उलाइका रफीका, ये ॾाढा सोना पाण में रफ़ीक हन। क़यामत में पाण में रफ़ीक हूंदा, ॾाढा सोना हूंदा। दोस्तो अज़ीज़ो, गोया इहदिना सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम जी तशरीह अल्लाह ताला का नमाज में केड़े भी फिरके वारो हुजे, केड़ी भी जमात वारो हुजे, पाण के मुसलमान सदाइण वारो अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात का दुआ में घुरंदो आ, या इलाहुल आलमीन असा के नबियन जो रस्तो ॾेखार, सिद्दीकन जो रस्तो ॾेखार, शहीदन जो रस्तो ॾेखार, ऐं सालिहन जो रस्तो ॾेखार। नालो कंहिंजो छो खणजे, केड़ो फिरको, केड़ो टोलो, केड़ी जमात, जेको भी पंहिंजे पाण खे मुसलमान सदाए नमाज के फर्ज समझंदो आ, वो दुआ में इएं चवंदो आ, इहदिना सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, या अल्लाह असां खे सही वाट ते हला, सही वाट उन्हनि वारी जन बाननि ते तो नेमत कई आ। उहे नेमत वारा केर हन, उन जे लाइ ख़ुदा जे क़ुरान फ़ैसिलो ॾेई छॾियो, 4 जमातूं। घणियूं जमातूं न भा? ज़ोर सां, अञा बि ज़ोर सां, थकजो न। 12:30 खां पोइ मूंखे ॾियणो अथनि वारो। अलाए छो मुंहिंजे क़िस्मत में ईअं लिखियल आहे, जिथे वञा त 1, 2, 1:30, 12 खां पोइ थक मूंखे त चढ़ी थो वञे। हाणे 12 बजे खां पोइ हवा थक न थींदो या? अच्छा, 6 कलाक माना सुबुह ताईं। चङो साईं, वेहजो, सलाह शरीफ बुलंद आवाज़। दोस्तों अजीजो मुसलमान भाइरो, गौर जो मकाम आ त हर फिरको मिंबर ते बीही नबियन में भली ऐब कढे, मिंबर जे मथां बीही माज़ अल्लाह सिद्दीक मां ऐब कढे, मिंबर जे मथां बीही नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक शहीदन जी गिला करे, मिंबर जे मथां बीही औलिया अल्लाह के घट वध ॻाल्हाए, हुननि जे मथां तनक़ीदूं करे, पर जंहिं वक़्त में नमाज़ में बीहंदो आहे मुसलमान सॾाइण वारो चवंदो आहे, इहदिना सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, या अल्लाह उन्हनि जे रस्ते ते हला जंहिंजे मथां तुंहिंजी नेमत आ, इनाम तो कयो आ। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उनखे चवराईंदो आ त ॿाहिरि भली पियो गिला कर, पर नमाज़ में तोखे चवणो पवंदो आहे, मौला नबियन जो रस्तो ॾेखार, या अल्लाह सिद्दीकन जो रस्तो ॾेखार, या अल्लाह शहीदन जो रस्तो ॾेखार, या अल्लाह सालिहन वलियन कामिलन जो रस्तो ॾेखार। ॿाहिरि तूं भली निभागो थी पओ, पर नमाज़ में तोखे क़बूल करणो पवंदो आहे, सिद्दीक जे मुखालिफ़ खे भी सिद्दीक मञणो पवंदो आहे, नबीअ मां ऐब कढण वारे खे भी नबीअ जे कमाल खे मञणो पवंदो आहे, शहीदन जे कमालात जे मुनकर खे नमाज में शहीदन जे लाइ दुआ घुरणी पवंदी आहे, औलिया अल्लाह जे कमालात ऐं करामात जे मुनकर खे दुआ घुरणी पवंदी आहे, मौला वलियन जे रस्ते ते हला। मजबूर आहे, लाचार आहे, जीअं न मुनकर महबूब जो नालो नाहिन चुमंदा, अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह चे बिदअत आहे, कंहिं हदीस मां साबित कोन्हे, तव्हां हथ सां ठाहियो आहे,
अल्लाह जो नालो बुधो था कोन था चुमियो, नबी जो नालो बुधो था चुमियो था पिया, जायज कोने वगैरह वगैरह एतराज कन। खुदा ताला फरमाए न चुमियो, अंगूठा न था चुमियो। हजरत इब्राहिम अला नबी, हजरत आदम अला नबी अलैहिस्सलाम जी सुन्नत ते अमल न था कयो, हजरत सिद्दीक अकबर जे सुन्नत ते अमल न था कयो। पर मां इंतजाम अहिड़ो कयो आहे जो हबीब करीम जो नालो वठंदो ॿ दफ़ा तव्हांजा चप पंहिंजो पाण खे चुमियो ॾींदा। मुहम्मद सब चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जोर सां त चओ यार। खुदा पाक जी ज़ात बाबरकात फरमायो आहे त मां अल्लाह अहिड़ो इंतज़ाम कयो आहे जो माण्हू मूंखे मजबूर बि मञीदा, ख़ुशी सां बि मञीदा। हिकिड़ा ख़ुशी सां मञनि, हिकिड़ा मजबूर थी मञनि त ख़ुदा जी ज़ात बाबरकात जो पैगाम प्रोग्राम हक़ सच्चा। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात दुनिया जो निज़ाम, मज़ाहिब, फिरका, नमूना एड़ा रखा। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हर शइ वाज़िह फरमाए छड़ी। असां अंध जे घोड़े ते चढ़ी गुमराही में हली पयासे। खुदा ताला जी ज़ात बाबरकात चल असां तव्हां खे सही वाट ते हलाए चवामी। इहा ॻाल्हि मुंहिंजी गौर सां याद में रखजोसि, हिन में रखजो त अक़ीदो बुनियाद आहे। छा आहे बा? जोर सां चइजो, अक़ीदो, अक़ीदो बुनियाद आहे। खुदा जे ज़ात बाबरकात लाइ अक़ीदो दुरुस्त हुजे, नबियन सगोरन जे लाइ ख़ुसूसन हज़रत हबीब करीम जे बारे में अक़ीदो दुरुस्त हुजे, महबूब जे सहाबा किराम जे बारे में एतक़ाद सही हुजे, शहीदन सालिहन बानहन जे बारे में अक़ीदो दुरुस्त हुजे, उन में खलल न हुजे, पोइ निजात आहे। जेकॾहिं अक़ीदे में खलल आहे त इबादत कम जी न आहे। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसहाबिही वबारक वसल्लम जी मशहूर हदीस आहे। बुखारी शरीफ खे खोले ॾिसो, पाण करीम अलैहिस्सलाम फरमाइनि था हिकिड़ा अहिड़ा शख़्स हूंदा जेके अमल करे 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 सालिह अमल करे जन्नत खे सिर्फ़ हिकिड़ी गिराठ जेतिरो वञी वेझा थींदा। याने हुननि जे विच में ऐं जन्नत जे विच में हिकिड़ी गिराठ जेतिरो मुफ़ासिलो हूंदो। सफ़ा वेझा, रुगो खणी लूह ॾियनि त धू जन्नत में हिकिड़ी गिराठ। ऐं जन्नत खे वेझा छा सां थींदा? साईं फरमायो अमलनि सां। खुदा ताला जे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त आखिर में उन्हनि खां अहिड़ी त बुराई थींदी, अहिड़ो त उन्हनि जो एतक़ाद ख़राब थींदो, अहिड़ो त बुरो अमल कंदा, कुफ्र जी खॾ में वञी किरंदा। मदीने वारो साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था जेके जन्नत खे गिराठ वेझो आसे जहन्नम जे तरे में हलिया वेंदा, जहन्नमी थी वेंदा। ॿिया वरी अहिड़ा हूंदा गुनाह करे करे, बद आमालियूं करे करे, ख़ताऊं कंदे कंदे जहन्नम जे वेझो थींदा। जहन्नम ई हुननि जे विच ते हिकिड़ी गिराठ जेतिरो मुफ़ासिलो हूंदो। मुंहिंजे प्यारे हबीब करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था पिया जहन्नम खां हिकिड़ी गिराठ परे हूंदा, पर आख़िर में अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हुनखे अहिड़ी तौफ़ीक़ नसीब फरमाईंदो, अहिड़ी नेकीअ जो अमल कंदा, हुननि जो अहिड़ो त अमल दुरुस्त थी पवंदो जो कि जहन्नम खे वेझा हासे जन्नत में हलिया वेंदा। अवाजो रसूलुल्लाह जे फरमान ते ईमान आहे सभिनी जो आहे। मां तव्हां खां पुछां थो, महिरबानी करे मूंखे ॿुधायो त मुंहिंजे हबीब करीम जॾहिं फरमायो त अमल करे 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 जन्नत खे वेझा थींदा, इहो अमल आहे। वरी अमल करे करे जहन्नम खे वेझा थींदा, इहो बि अमल आहे। हू नेक अमल आहे, हू बुछड़ो अमल आहे। पर हाणे अमल जो दारो मदार त रहियो ई कोन। बुछड़े अमल वारे जो बि बुछड़ाईअ जो दारो मदार रहियो कोन। बुछड़ाई जे करे दोज़ख खे वेझो, पर पिछाड़ी जन्नती थी वियो। वरी ॿियो आहे जेको जन्नत जा आमाल करे, जन्नती कम करे करे जन्नत खे वेझो थियो। हाणे वरी जन्नत में त कोन वियो, जहन्नम ॾे हलियो, इन जे अमल जो बि को दारो मदार कोन थियो। मुंहिंजा दोस्त, अक़ीदे जे मुक़ाबले में अमल ज़रूरी आहे,
लाज़मी आ, फर्ज पंहिंजी जगह ते फर्ज आ, वाजिब पंहिंजी जगह ते वाजिब आ, सुन्नत पंहिंजी जगह ते सुन्नत आ। ये आमाल ज़रूरी हम, पर अक़ीदे जे मुक़ाबले में इन्हनि जी का हैसियत कान्हे का। अक़ीदो बुनियाद आ। अक़ीदो दुरुस्त हूंदो त फ़राइज़, वाजिबात, नवाफ़िल, सुन्नतूं तोखे कमु ॾींदा। पर जे अक़ीदे में गड़बड़ आ त यादि रखजांइ, तोखे अमल कुझु बि फ़ाइदो कोन ॾींदा। खुदा ताला शलता असां सभिनी जा एतक़ाद दुरुस्त फरमाए। मुंहिंजा प्यारा भाउ, इहा शइ तमामु आम थी। इन आम मसइले खे हंढाइजां, गौर सां सम्झजां, अमल करण जी कोशिश कजां ऐं इनखे मामूली ॻाल्हि न सम्झजां। मुंहिंजा भाउ, आम तरह सां नमाज़ मुस्लमान चवंदा आहिनि अदा मिड़ई नमाज़ ख़ुदा जो फर्ज़ आहे, पढ़णी आहे, मिड़ई केर बि हुजे, डिघी ॾाढ़ी आहे त बि पढ़णी आहे, जो छोटी ॾाढ़ी आहे त पढ़णी आहे, कैंची वहे पई त बि जाइज़ आहे, जे ख़ैर जो दुन हो टपी वञे त बि जाइज़ आहे, मिड़ई नमाज़ आहे। असांजी नियत क़ुरान जे पुठियां आहे। मुंहिंजा अदा न। महबूब पाक अलैहिस्सलात सलाम खे सहाबन अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, असांजे महल्ले में मस्जिद नबवी खां जेके परे आहियूं, पोढ़ा, बीमार, उज़र वारा आहिनि, असांखे महिरबानी करे अवां अची हिकिड़ी जगह ते दुआ घुरी ॾेई वञो त मस्जिद ठाहे निमाज़ पढ़ो। मस्जिद नबवी में अचूं त अची सघंदासूं, पर जे नथा पहुची सघूं त पोइ असीं उते मस्जिद में निमाज़ पढ़ूं। रहमतल लिल आलमीन हुनखे हिकिड़ी जगह मुंतखब करे ॾिनी, सहाबन सगुरन मस्जिद ठाही। उन ई महल्ले मां हिकिड़े शख़्स खे यानी सहाबीअ खे नबी करीम जी ज़ात बाबरकात इमाम ठाहियो त तूं हिननि जो पेश मामान खे निमाज़ पढ़ाईंदो कर। नमाज़ पढ़ाईंदो रहियो। हाणे नमाज़ी बि आहे, महबूब मुक़र्रर बि कयो आहे, मुस्लमान आहे, ऐं यकीनन तव्हांखे ख़बर आहे त जेको मुस्लमान नमाज़ी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह चवण वारो हबीब खे मञे, महबूब जी ज़ियारत करे, उनखे छा चइबो? चओ सहाबी। छा चइबो उनखे? अदा ॾाढे ज़ोर सां सहाबी। सहाबी सगोरो, सहाबी सगोरो आहे। ऐं सहाबी जो तमामु वॾो मक़ाम आहे, तमामु वॾो मक़ाम आहे। हज़रत गौसे पाक पीराने पीर रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, मूंखां कंहिं पुछो त सहाबी जो मक़ाम केतिरो आहे? गौस पाक फरमाइनि था, मूं हुनखे ॿुधायो त तव्हां मूंखे भायो था, मूं में तव्हांजो अक़ीदो आहे, मुंहिंजे कमालात करामात खे मञो था पिया त अब्दुल कादिर मां अकेलो आहियां, पर जेकॾहिं मुंहिंजे मर्तबे मक़ाम वारा किरोड़े अब्दुल कादिर हुजनि त बि नबी करीम जे नंढड़े सहाबी जो मुक़ाबिलो नथा करे सघनि। सरवर कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबी जो वॾो मक़ाम आहे। गौस, कुतुब, अबदाल, ताबई, तबो ताबई, पीर, फ़कीर, आलिम, केर बि हुजे, हबीबन करीमन जे सहाबी जो मुक़ाबिलो नथो करे सघे। सहाबी आहे, मदीने शरीफ़ जी मस्जिद जो पेश इमाम आहे, हुज़ूर मुक़र्रर कयो आहे, महल्ले वारनि खे निमाज़ पढ़ाईंदो आहे। हिकिड़े ॾिहाड़े हबीब करीम उन महल्ले वारनि मां चंद माण्हू घुराया, उनखे फरमायो त अॼु खां पोइ इन्हीअ जे पुठियां निमाज़ न पढ़जो। नमाज जो टाइम थियो, महल्ले वारा मस्जिद में गॾु थिया, अज़ान आई, पेशमाम साहब आयो, असाबनि जो अदा तोखे निमाज़ पढ़ण जी इजाज़त न आहे। छो? महबूब करीम मना फरमाई आहे त इन जे पुठियां न पढ़जो। ॾकी वियो, डिॼी वियो, फौरन उतां हलियो, ख़ुदा जे महबूब जी दरबार में आयो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मूंखे अवां पेश मां मुक़र्रर फरमायो हो, अॼु मूंखे नमाज़ पढ़ाइण जे टाइम ते झलियो थियनि त नबी साईं मनो फरमाई आहे, हिन बानी जे ॿार खां कहिड़ी ख़ता थी आहे, महिरबानी करे मूंखे ॿुधायो त मां पंहिंजे ख़ता खां रुजू थियां, ऐं छो मूं ते न मरथो आहे। अल्लाह ताला जे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, इन्नका अज़ैत अल्लाह व रसूलहू, तो अल्लाह जे रसूल खे ईज़ायो आहे,
तोखा अल्लाह नाराज़ आ, अल्लाह जो प्यारो नबी तोखा नाराज़ आ। इन्नका अज़ैत अल्लाह व रसूलहू, तो अल्लाह के ऐं अल्लाह जे रसूल के ईज़ायो आ। जेको अल्लाह ही अल्लाह जे रसूल के ईज़ाए उन जे पुठियां नमाज़ न थींदी। आहे केर बा? अगारो चयो त सुबुह ताईं हलंदासीं, हाणे त तव्हांजा सेल सड़ी विया। ॻाल्हाईंदा हलो केर आ? ज़ोर सां केर आ? दुनिया जो को मौलवी पुॼेसि, दुनिया जो को कारी पुॼे हुन सां, दुनिया जो को पेश मामूल जो मुक़ाबिलो कंदो न। मुझे प्यारे महबूब करीम अलैहिस्सलाम जो सोहबती आ, हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकात सां रहण वारो आ। महबूब जे ज़ात ज़ुबान पाक ज़बान खां कुरान ॿुधण वारो आ। हबीबन करीमन अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाए छॾियो आ त जंहिं ईमान वारी नज़र सां मुंहिंजो दीदार कयो सो जन्नती आ, यकीनन जन्नती आ। महबूब पाक अलैहिस्सलाम जे फरमान मुताबिक हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात उनखे मुसल्ले ते बीहारनि था, वरी हटाइनि था पिया, पर पाण सबब ॿुधाइनि था इन्नका अज़ैत अल्लाह व रसूलहू, तो अल्लाह ही अल्लाह जे रसूल के ईज़ायो आ। रोई तो चवे या रसूल अल्लाह कीअं मां ईज़ायो आ? वज़ाहत फरमायो। पाण फरमाइनि था मूं तोखे पाण ॾिठो तो हिकिड़ो दफ़ो काबतुल्लाह जे तरफ़ मुंहुं करे थुक उछलाई। असांखे ख़बर ई कान्हे, ईअं वेंदासीं ढगनि वांगुरु जाॾे मुंहुं हलंदे हलंदे बस नाड़ा छोड़ जो टाइम अची वियो, सोचींदासीं कोन त ओलह आ, ओभर आ, ॾखिण आ, उत्तर आ, काॾे मुंहुं आ, बस मिड़ई जाॾे कंधु ताॾे पंधु, ईअं गोॾ परे करे वेही पेशाब करे छॾींदासीं। महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त मना फरमाई आहे त जेकॾहिं तव्हां खुली जगह ते आहियो, खुली जगह आ, अंदर कमरो कोठी काकूस नाहे, खुलियो मैदान आ, पेशाब ऐं काकूस जी तव्हांखे ज़रूरत आ, पाण करीमन फरमाइनि था ख़बरदार न बैतुल्लाह हेॾे मुंहुं कजां न बैतुल्लाह हेॾे पुठी कजां। पेशाब मुंहुं त न कर उन्हीं पासे मुंहुं करे पेशाब त न कर, पर जंहिं पासे बैतुल्लाह आया उन पासे पुठी करे भी पेशाब न कर। असां तवज्जो कोन कयूं, आम तरह सां तव्हां ॾिठो हूंदो, का परवाह कान्हे का, असांखे एहसास ई कोन्हे को असां काॾे मुंहुं था कयूं, काॾे करिणो आहे नाहे करिणो न। हुन शख़्स रुॻो ग़लतीअ सां थुक उछलाई आहे, ईअं बेतवजुही सां ख़ुदा जो हबीब नाराज़ थी पियो ऐं पाण फरमाइनि था इन्नका अज़ैत अल्लाह व रसूलहू, अल्लाह ऐं अल्लाह जो रसूल तो ईज़ायो आहे, तंहिंजे करे हाणे तुंहिंजे पुठियां इन एतिरी मामूली ग़लती जे करे नमाज़ जाइज़ न आहे। सभिनी पढ़ियल लिखियल मौलवियुनि खे मुंहिंजी चैलेंज आहे इन हदीस पाक जे मफ़हूम के लफ़्ज़नि के कूड़ो करे साबित ॾेखारनि, न त मां थो ॾेखारियां। हदीस जे तमामु घणनि किताबनि या रिवायत आंदी आहे। सहाबिया मदीने जे मस्जिद जो पेशमाम आहे, हुज़ूर मुक़र्रर फरमायो आहे, ग़लती एतिरी थी आहे हुनखे माज़ूल कयो थो वञे पियो। मुंहिंजा प्यारा दोस्त, हुनजे ईमान में खलल कोन्हे, हुनजे कंहिं ॿिए अमल में खलल कोन्हे, हुनजे अक़ीदे में को रोलो कोन्हे, हुनजो अक़ीदो बि दुरुस्त आहे, अमल बि दुरुस्त आहे, ग़लती थी वई आहे क़सदन न, बग़ैर कंहिं क़सद जे, बग़ैर कंहिं इरादे जे, पर हबीब जी ज़ात बाबरकात हुनखे मुसल्ले तां हटाइनि था पिया। मुंहिंजा दोस्त, जेकॾहिं उहो मुसल्ले तां हटी सघे थो, मुसल्ले तां उहो मुल्लो नथो हटी सघे जेको मुंहिंजे महबूब लाइ 24 कलाक चवे त मां वांगुरु खाईंदो हो, असां जहिड़ो हो, असां वांगुरु हुन शादियूं कयूं, नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक लिखी वञे किताबनि में त नबीअ खे भिट जे पुठियां जी बि ख़बर कान्हे का, या नऊज़ बिल्लाह ईअं चवे त इन नबीअ खे त ईमान जो ई इस्लाम जो पतो ई कोन हो। मुंड खां वठी करे इन नबीअ खे ईमान जी त ख़बर ई कान ही त ईमान छा थींदो आहे। मुंहिंजा दोस्त सच ॿुधा, अहिड़े बद मज़हब जे पुठियां नमाज़ थींदी? ज़ोर सां बुलंद आवाज़ सां वर्दी ॾींदा हलो। थुक उछलाइण वारो मामूली ग़लती कई, सभु ग़लतीअ सां ॼाणी वाणी न सहाबी आहे, ग़लती में ग़लती खां अल्लाह जे हबीब पाक उनखे मुसल्ले तां हटायो ऐं जेको 24 कलाक मौज़ू इहो खयो वेठो आहे नबीअ जी ज़ात बाबरकात खे, माज़ अल्लाह मुंहिंजे महबूब करीम जी ज़ात बाबरकात जी तौहीन कंदो अचे, अस्तग़फिरुल्लाह ताला रब्बी। हाणे अहिड़े जे पुठियां अब्बा क़ुरान जे पुठियां नमाज़ आहे, क़ुरान जे पुठियां नमाज़ आहे, क़ुरान त चवे थो, क़ुरान पाक त चवे थो
वला तक़उद बाद ज़िक्रा मअल क़ौमि ज़ालिमीन। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात पांजे पाक कलाम इरशाद तो फरमाए या ज़ालिमन जी जमात नबियन जा गुस्ताख सहाबन जा गुस्ताख औलिया अल्लाह जा गुस्ताख अल्लाह जे महबूब जे दीन जा मुनकिर खुदा जी ज़ात बाबरकात लिखे ज़ालिमन जे ज़ुमरे में शरीफ फरमायो आ। अल्लाह ताला ते एतरे कदर मनो तो फरमाए वला तक़उद बाद ज़िक्रा मअल क़ौमि ज़ालिमीन। खबर पैजी वजई मालूम थी वजई यादगीरो अची वजई मां अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मनो तो कया नमाज त पढ़णी काने का पेशवा त बनाइणो कोने को वाइज़ त ॿुधणो कोने को उनखां मसइलो त पुछणो कोने को उनजे मदरसे में खैर खैरात त ॾियणी काने का पंहिंजी औलाद खे निभागे वट तालीम त ॾियारणी काने का। पर अल्लाह ताला फरमाए तो वेह जा बि इंसान मता वेही त खुदा जो कहर नाज़िल थी पवई भज परे निभागे का वे हुई न दूर तन्ही अखां लॾे जजी नाहे मुहड़ मली रॾे पखातन पापिन खां परे परां अॾे छाग तन्हीअ जी छॾे जेके धना रौंधार चरन। इन्हनि जी सोहबत नाहे करणी इन्हनि सां गॾु नाहे हलणो इन्हनि सां गॾु नाहे वेहणो इन्हनि जे पुठियां नमाज़ नाहे पढ़णी। कहिड़ा जेके मुंहिंजे हबीब करीम सां हमसरी जी दावा कनि मुमासलत जी दावा कनि इन्हनि जो अक़ीदो ख़राब आहे। साहबी सगोरे महबूब करीम जे कदमनि ते किरी अर्ज़ु करे या रसूल अल्लाह बराबरि सची ॻाल्हि आहे थियो हूंदो मूंखे यादि कोन्हे हुज़ूर सही था फरमाइनि पिया मूंखां बराबरि थुक उछलाइजी वई हूंदी ग़लती थी आहे ॾोह थियो आहे बराबरि पर अल्लाह पाक जा प्यारा हबीब गलतीअ जो इज़ालो कीअं कयां मूंखे त क़ुरान थो चवे अल्लाह पाक जो पाक कलाम तो फरमाए मुंहिंजा प्यारा महबूब हाणे ग़लती कीअं माफ़ थिए उन ग़लतीअ जे माफ़ी करण जो दग बि रब ॾसियो आहे मां ईअं थो कयां माफ़ी वठी ॾे। दुरूद पढ़ त मां अल्लाह जो क़ुरान अर्ज़ कयां अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व सल्लम। दुरूद शरीफ जो आवाज कोन थो अचे महिरबानी करे ॾाढे पढ़ो। खता थी वञे गुनाह थी वञे ॾोह थी वञे हाणे छा कजे आहे को दग बाबा हाँ आहे। अल्लाह ताला फरमाए तो वलऊ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊका फस्तगफरुल्लाह वस्तगफर लहुमुर रसूल लवजदुल्लाह तव्वाबर रहीमा। अब हाफिज आहे को साईं के कारी साहब आहे न उथी हो हाफिज वेठा आहिनि खोड़ अब मां हाफिज गुरा कुरान तो पढ़ाया पंहिंजी ॻाल्हि ठाहींदमि कुरान शरीफ आहे न साईं खुदा ताला जी ज़ात बाबरकात फरमाए तो वलऊ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम मुंहिंजा प्यारा हबीब मां रब तोखे फरमाया थो त इहे तुंहिंजा उम्मती जेकॾहिं पंहिंजे मथां ज़ुल्म कनि केड़ो जुल्म कन गुनाह कन खता कन डोह कन गलती कन का बि न का कोताही थी वञे फराइज़ में वाजिबात में सुन्नतुन में एतकाद में अमल में कहिड़े बि तरीक़े सां उनखां खता थी पई आहे वलऊ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम पंहिंजे पाण ते ज़ुल्म करे वेठा आहिनि उनखे छा करणु खपे जाऊका ऐं मुंहिंजा प्यारा हबीब मां रब पंहिंजे पाक क़ुरान में चवां थो त इनखे खता माफ़ करानी आहे त तो महबूब मिठे जे दर ते अचनि जाऊक तहां वटि तो वटि अचनि तो छा कनि नबी करीम वटि अची छा कनि ख़ुदा जो क़ुरान थो चए फस्तगफरुल्लाह अचनि तो वटि
माफ़ी घुरन अल्लाह खां। अब आप फूल बाग में खुदा आहे? ॾाढे ॻाल्हायो। मस्जिद में आहे? बैतुल्लाह में? हर जगह ते? साॼी कायनात सॼो जहान खुदा जे नज़र जे साम्हूं। का शइ का जाइ को हंधु खुदा जे निगाह खां तवज्जो खां हटियल आहे? हर शइ खुदा जे नज़र जे साम्हूं आहे। ईअं सम्झो त सभु का शइ खुदा जे साम्हूं आहे। पोइ अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए थो जाऊक तो वटि अचनि फस्तगफिरुल्लाह, तो वटि अची अलाह खां माफ़ी घुरनि। छो न बैतुल्लाह ॾे मोकिलियईं, मस्जिद ॾे छो न मोकिलियईं, घर में छो न मोकिलियईं? होॾो फरमाए थो करीब उजीब दावत इज़ा दान। मां रब करीब आहियां, दुआ घुरण वारो जॾहिं बि मूंखे सॾींदो आहे, मूंखे अर्ज़ु करे घुरंदो आहे त मां हुन जी दुआ क़बूल कंदो आहियां। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जॾहिं एॾी सहूलियत ॾिनी आहे त जिथे काथे आहियां ऐं हर जगह ते हुन जी दुआ क़बूल कंदो आहियां। पर हिन मामले में ख़ुदा ताला फरमाए थो जेकॾहिं ख़ता जी माफ़ी वठणी अथव त कमु इहो करिणो, हुज़ूर जे दर ते अचो ऐं महबूब जे दर ते अची ख़ुदा खे परचायो। मालूम थो त परचंदो ख़ुदा रसूल जे दर ते। चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ज़ोर सां चओ, अञा बि ॾाढे चओ। ख़ुदा परचंदो किथे? महबूब जे दरवाज़े ते। खुदा के परचाइणो आहे त महबूब जे दर ते अचो, नबी करीम जे दर ते ईंदो। ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात चवे मुंहिंजे दर ते अचो, मूंखे परचायो त मूं वटि अचो। ख़ता कबी आहे वॾेरे खे परचाईंदो आहे त तॾहिं ते हली वेंदो आहे, मौलवी खे परचाईंदो आहे त मौलवी जे तॾहिं ते हली वेंदो आहे, यार दोस्त खे परचाईंदो आहे त यार वटि हली वेंदो आहे। अलाह खे परचाए त अलाह जे दर ते वञ। रब थो चए त मुंहिंजो दर इहो ई आहे, मुंहिंजे रसूल करीम वटि अच त मां परचाए। जाऊक प्यारा हबीब तो वटि अचनि, रुगो न अचनि तो वटि, पर तो वटि अची छा कनि? फस्तगफिरुल्लाह, तव्हां वटि अची करे अल्लाह खां माफ़ी घुरनि। भला पोइ त राज़ी थी वेंदो? न न, अञा शर्त रखियो आहे, वस्तगफर लहुमुर रसूल, तुंहिंजे दर ते अचनि अल्लाह खां माफ़ी घुरनि। पर अल्लाह जे माफ़ी घुरण खां बाद में अञा शर्त रहियो पियो आहे त रहमत वारो रसूल बि हुननि जे लाइ सिफारिश करे। जेकॾहिं महबूब जे दर ते ईंदा, अलाह खां माफ़ी घुरंदा, तब माफ़ी कान मिलंदी, तोड़ी अलाह खां घुरनि। पर अल्लाह ताला फरमाए थो त अल्लाह ताला खां त माफ़ी घुरनि, पर वस्तगफर लहुमुर रसूल, रसूल करीम जी ज़ात बाबरकात बि ख़ुदा खे चवे मौला हाणे आयो आहे, मां बि अर्ज़ु थो कयां माफ़ करे। ख़ुदा ताला फरमाए तो जे दर ते हबीबा आयो, मूंखां माफ़ी घुरई, तो बि सिफारिश कई, लवजदुल्लाह तव्वाबर रहीमा। जॾहिं तुंहिंजे महबूब करीम जे दरवाज़े ते आया, हबीबन बि सिफारिश कई, अल्लाह खां माफ़ी घुरियो। रब ताला वाइदो करे छॾियो त ज़रूर बिल ज़रूर ख़ुदा ताला जी ज़ात खे तौबा क़बूल फरमाईंदड़ ऐं गफ़ूर लहंदा। यानी ख़ुदा गारंटी थो ॾे त महबूब जे दर ते ईंदा, नबी करीम सिफारिश कंदो त मां अल्लाह वाइदो थो कयां त माफ़ी ॾेई छॾींदोसां। मुला नबी करीम जे दरवाज़े खां सा माफ़ी अथी कान का, रहमत लिल आलमीन जी दामन वठणी पवंदी। इन आयत में ख़ुदा ताला मुतलक हुकुम कयो आहे, क़ैद कोन्हे। इहे ख़ुदा कोन चयो आहे त ज़ाहिरी हयातीअ में या वफ़ात खां बाद को बि क़ैद कोन्हे, मुतलक हुकुम आहे। अल मुतलक युतलक अला इतलाक ही, इहो कानून आहे उसूल जो। उलमा खे ख़बर आहे त मुतलक खे पंहिंजे इतलाक ते छॾियो वेंदो आहे, मुतलक खे मुक़यद न कबो आहे, मुक़यद खे मुतलक न कबो आहे। पंहिंजी जॻह ते ख़ुदा जो आम हुकुम आहे। इहे ख़ुदा कोन थो चए त महबूब जे ज़ाहिरी हयातीअ में या हयातीअ खां बाद न। ख़ुदा ताला फरमाए थो त न न, क़यामत ताईं जे लाइ क़ुर आहे। महबूब जी ज़ाहिरी हयाती आहे तब रसूलुल्लाह जे दरवाज़े ते अचो, पर जे हबीब दुनिया मां बुरको मटाए वञे तब महबूब जे दर ते अचो। इते थोरो गौर जो मक़ाम आहे। जाऊक तव्हां वटि अचनि। अव्हांखे ख़बर आहे त हज फर्ज़ कहते आहे? दौलतमंद ते कहते अदा वलिल्लाहि अलन्नास हिज्जुल बैत मन इस्तता इलैहि सबीला। जंहिंखे बैतुल्लाह शरीफ़ पहुचण जी इस्तिताअत हुजे उन ते हज आहे।
ग़रीब ते कोन्हे, माज़ूर ते बि कोन्हे, मोहताज ते बि कोन्हे, उज़र वारे ते कोन्हे। उज़रनि खां पाक हुजे, इस्तिताअत हुजेसि पहुचण जी, उनजे मथां अॼु फर्ज़ आहे। हज खां पोइ मदीने वेंदो या अॻु में वेंदो। हर हिकु माण्हू मदीने पाक में नथो पहुची सघे। पाण त परे आहियूं, पर ख़ुदि हिजाज़ मुक़दस जे उसे पासे रहण वारा उहे बि नथा पहुची सघनि। लखे हज़ारे किरोड़े माण्हू वेठा आहिनि, मुस्लमान आहिनि, न हज करे सघिया आहिनि, न मदीने पहुची सघिया आहिनि। पाण त थियासीं 7 समुंड पार, पाण कीअं पहुचूं? दौलतमंद पहुची सघंदो, टिकेट वारो पहुची सघंदो, जंहिंखे सरमायो आहे उहो पहुची सघंदो, ओधर सोधर करे पहुची सघंदो, कहिड़े न कहिड़े ज़रिए पहुची सघे। असां जहिड़ा गुनहगार जंहिं वटि समर कोन्हे उहो कीअं पहुचे? अल्लाह ताला फरमाए थो माफ़ी वठी आहे त महबूब जे दर ते अचो। हाणे महबूब जो दर किथां आणियूं? मदीने पहुचूं त महबूब जो दर मिले, मदीने नथा पहुची सघूं, पोइ असांजे माफ़ी जो ज़रियो कहिड़ो आहे? और मुजाहिद बुज़ुर्गनि लिखियो आहे, आलमनि लिखियो आहे, दरवेशनि लिखियो आहे, मुफ़स्सिरीन किराम लिखियो आहे, अल्लामा अब्दुल करीम हवाज़न कुशैरी रहमतुल्लाह अलैह तमाम क़दीमी सभिनी तफ़सीर खां मुफ़स्सिर पुराणो आलिम आहे, उन लिखियो आहे त मक़सद इहो ई आहे त महबूब करीम जी ज़ात बाबरकात जो दर रुगो मदीने शरीफ़ में गुंबद खज़रा नाहे, महबूब जो दरवाज़ो हर हिकु उन शख़्स जे लाइ खुलियल आहे जंहिं चयो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। सभई जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ज़ोर सां जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात के जंहिं बि ख़ुदा जो हबीब ऐं नबी बणियो आहे, ईमान आणिंदो आहे, कलमो भरियो अथई, जेकॾहिं ख़ैरपुर वारो आहे त ख़ैरपुर वारे जे लाइ ख़ैरपुर में रहमत वारो दर खुलियो पियो आहे। सखर वारो आहे त सखर वारे जे लाइ सखर में रहमत लिल आलमीन जो दरवाज़ो खुलियो पियो आहे। पेशावर वारे जे लाइ पेशावर में खुलियो पियो आहे। रूई ज़मीन जे कहिड़े बि हिसे ते मुस्लमान मोमिन आहे, रहमत लिल आलमीन जो दरवाज़ो हर मोमिन जे लाइ हर जगह ते खुलियो पियो आहे। हबीबन करीमन जो वसीलो वठी हिते ई तूं दुआ घुर, तूं ईअं सम्झ त नबी करीम जे दरवाज़े ते आहे। छाजे करे त मुंहिंजे महबूब करीम जी ज़ात बाबरकात जी रूहानियत हाज़िर बि आहे, नाज़िर बि आहे। छा? मुस्तफ़ा जी रूहानियत। चओ चओ बुलंद आवाज़, छा? मुस्तफ़ा जी, ज़ोर सां, मुस्तफ़ा करीम जी रूहानियत हाज़िर बि आहे त नाज़िर बि आहे। इहो अक़ीदो तव्हां पंहिंजो दुरुस्त रखिजो। हाज़िर ऐं नाज़िर जो असांजो अहले सुन्नत जमात जो अक़ीदो इहो आहे त महबूब करीम जो जिस्म पाक मदीने में आहे। किथे याद आहे? महबूब करीम जो जिस्म अतहर मदीने पाक में आहे, महफूज़ आहे पंहिंजी जगह ते, मज़ार मुक़द्दस में, रोज़े अतहर में। ऐं उन्ही जगह ते पंहिंजे महबूब करीम जी ज़ात पंहिंजे जीअं ज़ाहिरी ज़िंदगी सां हयात हुआ, आलम बरज़ख में भी सागी हयाती सा मुस्तफ़ा हयात। जेको शख्स इहो अक़ीदो नथो रखे सो काफ़िर आहे। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हयातुन नबी हुजण जो अक़ीदो बुनियादी मुस्लमान जो अक़ीदो, इब्तिदाई बुनियादी आख़िरी अक़ीदो समझे। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हयातीअ जो मुनकिर हिकिड़ो गुरोह बि आहे, गुलाम खानी गुरोह। गुलाम खानी देवबंदन जो हिकिड़ो टोलो आहे, मौलवी गुलाम खान मशहूरो पिंडी वारो, उहो लिखंदो हो पंहिंजे किताबनि में, लिखी वियो आहे, सबूत मौजूद आहिनि। माज़अल्लाह माज़अल्लाह अस्तग़फिरुल्लाह नकुल कुफ्र कुफ्र नबाशद। उहो चवंदो हो त नबी करीम जी ज़ात पंहिंजे क़ब्र शरीफ़ में बि जहिड़ो न आहे। आलम इस्लाम जो अक़ीदो आहे त मुस्तफ़ा हयातुन नबी आहे। खुदा जे महबूब करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात जो जिस्म अतहर मदीने शरीफ में, ऐं पंहिंजे जीअं ज़ाहिरी हयाती में हुआ उन ई हयाती सां पंहिंजे मज़ार शरीफ में आहिनि। हिकिड़े खुदा जे सालिह बाने जी तव्हां ॻाल्हि ॿुधाया, दुरूद पर तोखे ॻाल्हि ॿुधाया। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। 87 में 1987 में हिन फ़कीर खे पहिरों दफ़ो हाज़िरी नसीब थी बैतुल्लाह शरीफ़ जी, मदीने शरीफ़ जी। मदीने शरीफ़ में असां हिकिड़े दोस्त जी दावत ते वियासीं। उते हिकिड़ो ख़ुदा जो प्यारो सालिह बानो गॾियो।
उन शख्स चयो सही फलाणी रिवायत फलाणी किताब में पढ़ी ॾिठी अथव? चयो सही महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हदीसुनि खे रिवायतुनि खे केरु थो पाणे ज़हन में मुस्तहज़र रखी सघे? लखनि जे तादाद में हदीसूं आहिनि। कहिड़ी ॿुधाए? हवालो ॾिनई, किताब ॿुधाई, किताब असांजे लाइब्रेरी में हुयो, पर इहा रिवायत मूं न पढ़ी। हुन तवज्जो ॾियारियो। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात महबूब करीम जे रूह ता रखे जॾहिं कब्ज़ करायो, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जा मलाइक खुदा जे हबीब करीम जे रूह पाक खे खुदा जी दरबार में खणी विया। या अल्लाह, हे तुंहिंजे हबीब पाक जो रूह मुबारक आ, तो हुक्म फरमायो आ कब्ज़ रूह करे तुंहिंजे दरबार में आंदो आहे। हिन रूह खे कहिड़ी जाइ ते रहायूं? अब रूहन जी जगहूं आहिनि न सही, के आला इल्लियीन में, के असफल साफलीन में। अल्लाह पनाह ॾे। नेकन जा रूह आला इल्लियीन में, जन्नत में। महबूब ये फरमायो आहे त शहीदन जा रूह जन्नत में सब्ज़ रंग जा परंदा आहिनि। उन परंदनि जे सूरत में जन्नत में जाॾे वणनि ताॾे सैर कंदा आहिनि। कमल हुन वण ते, कमल हुन कंदील ते, कमल हुन कुंड ते वेही सॼी जन्नत जो सैर कंदा आहिनि। सब्ज़ परंदा हूंदा आहिनि। हक़ीक़त में ॾिसण में परंदो आहे, पर इहो शहीदन जो रूह हूंदो आहे। हाणे हबीब जो रूह आ, जिस्म पाक मां निकितो आ, मलाइक खणी खुदा जे दरबार में पहुता आहिनि। अल्लाह सही खे चवनि था, अर्ज़ कनि था, मौला हाणे हिन रूह खे काथे रखूं? तवज्जो कजो, तवज्जो कजो। रब करीम फरमायो तव्हांखे इख्तियार आ, रूह ज़मीन वञी घुमो, इन रूह पाक जे शान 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 मुताबिक जेका जाइ ॾिसो उते रखो। मलाइक सगोरा अल्लाह जे अमर सां अल्लाह ताला जी कायनात घुमन था। छा काथे रखन? जन्नत हबीब जे सदके, फिरदौस मुस्तफा जे सदके, अर्श खुदा जे सदके, महबूब जे सदके, लो महफूज हबीबन करीमन जे सदके, कायनात जूं पाक साफ शयूं सब नबी करीम जे सदके। लौला कलम्मा खलक़तुल अफलाक, कुदसी हदीस पाक अल्लाह ताला जो फरमान आ त जेकॾहिं मुंहिंजा महबूब तुंहिंजो पैदा करण मक़सूद न हुजे हा त मां अफलाक पैदा न कया हा। लौला कलम्मा अज़हरतु रबूबिया, अगर तुंहिंजी ज़ात खे पैदा करण मक़सूद न हुजे हा त मां पंहिंजो रब हुजण बि कोन ज़ाहिर कया हा। हाणे सॼी कायनात ऐं पाक साफ़ शयूं हबीब जे सदके ठहियूं आहिनि। हाणे हबीब करीम जे रूह खे रखिजे त काथे? अर्श बि मुंहिंजे महबूब जे रूह खां घटि आ, लोह महफूज़ बि मुंहिंजे महबूब जे रूह खां घटि आ। महबूब करीम जे ज़ात बाबरकात जे रूह खे मलाइक सगोरा रखण लाइ कायनात जो दौरो था कनि पिया। फिरी गिरी मोटी आया। अल्लाह ताला के अर्ज कयो, या अल्लाह, का बि जाए, को बि हंध, को बि मकाम, का बि अहिड़ी जाइ असांखे नज़र नथी अचे जेका रूह जे शायान शान हुजे। इहो रूह रखूं त काथे रखूं? हिकिड़ी जाइ सुझे थी, इजाज़त ॾे त उते रखूं। रब तो फरमाए, मूंखे ख़बर आहे तव्हां जेका चवण था चाहियो चओ। कहिड़ी आहे? मलाइक अर्ज़ था कनि, मौला उहो साॻियो जिस्म आहे मोहम्मद करीम जो। उहो साॻियो जिस्म पाक आहे जंहिं जिस्म शरीफ़ मां खणी रूह तुंहिंजे दरबार में आंदो अथसि। वरी इहो ई जिस्म थी सघे थो जो हबीब जे रूह जे शायान शान आहे। ॿी का जाइ कायनात में न का तो ख़ल्क़ी आहे, न का ख़ल्क़ी दे, न का आहे, न का ॾिसण में थी अचे। रब ताला फरमाए थो, सही फ़ैसिलो कयो त जंहिं जाइ ते आयो आहे उन जॻह ते रखो। मुंहिंजो हबीब हयातुन नबी आहे। या रसूल, तव्हांजो छा अक़ीदो आहे? महबूब जे जिस्म पाक खां वधीक का शइ आहे? ॾाढे ॻाल्हि आहे। और मुंहिंजा प्यारा दोस्त, हीअ किताब खोल। अल्लामा ख़फ़ाजी रहमतुल्लाह अलैह नसीमुर रियाज़ में लिखियो आहे। अल्लामा अली कारी रहमतुल्लाह अलैह शिफ़ा जे शरह में लिखियो आहे।
हजरत मौलाना अहमद कस्तलानी रहमतुल्लाह अलैह शारह बुखारिया उन शरह में लिखवा मा ज़म्महु आज़ाहुल करीम फहुवल बुक़अतु आज़म व अशरफ मिनल काबत हत्तल अर्शल मनीफहा। सबनी उम्मत जे उलमा जो इजमावा सारे कायनात जे मुसलमान जो नगाल ते इत्तिफाक आ त महबूब पाक जह जाए ते सुतो पियो आ रोज़े करीम में नबी पाक जो जिस्म जह ज़मीन ते लगल आ चवे तो उहा ज़मीन हबीब जे जिस्म जे सदके काबतुल्लाह खां त अफज़ला पर खुदा जे अर्श खां भी अफज़ला। सरकार जे जिस्म अतहर वारी ज़मीन माना जह जाए ते पाण आराम फरमान सुता पियान महबूब जे पुठी मुबारक के महबूब जे हथन मुबारकन के महबूब जे कदमन मुबारकन के महबूब पाक जे जिस्म तार के जेको भी जमीन जो टुकड़ो लगो आ मा ज़म्महु आज़ाहुल करीम जह जमीन के नबी करीम जा जिस्म जा हिस्सा लगाहन फहुवल बुक़अतु आज़म व अशरफ मिनल काबत हत्तल अर्शल मनीफत। ओ जमीन बैतुल्लाह का त अफज़ला पर खुदा जे अर्श का भी अफज़ल। तव्हां जो अक़ीदो आहे मां हथ मथे खणो त ॾिसां तव्हांखे सुभान अल्लाह सभिनी जो अक़ीदो आहे। हाणे महबूब जो जिस्म काबे खां अफ़ज़ल चओ मुस्तफ़ा जो जिस्म महबूब पाक जो जिस्म अर्श मुअल्ला खां सभिनी अफ़ज़ल शयुनि खां अफ़ज़ल महबूब जो जिस्म जहिड़ो कंदो जिस्म आहे सभिनि खां अफ़ज़ल आहे साईं। पोइ सच ॿुधा जा मुला पंहिंजे ईमान खां फ़ैसिलो वठिजां अलाए अथी अलाए कोन ईमान खे वेझो सोरे पुछीस त जंहिंजो जिस्म अतहर अर्श खां अफ़ज़ल आहे जंहिंजो जिस्म अतहर बैतुल्लाह खां अफ़ज़ल आहे अहिड़े अफ़ज़ल जिस्म वारो तो जहिड़ो कीअं आहे।